नमस्कार, राम राम, जय जोहार हे आप जम्मो संगी संगवारी मन ला। और हमन आ गेन आज फिर से एक नया शूट पे। गाना शूट हे, शादी वाला गाना हे। पिछले साल हमर मन के गाना दिल म तोर मया ला आप मन बहुत मया, दुलार, प्यार, आशीर्वाद दे रहे हो। तो ये बार हमन नया गाना लेके आथन आप मन ला, शूटिंग में आहन। जब आप मन ये व्लॉग देखत हो तो गाना आ गे हे राजरतन फिल्म्स के यूट्यूब चैनल पे। नमस्कार भैया, गुड मॉर्निंग। तो एदे रीना the makeup artist के मेकअप चालू हो गे हे। ये आराधना मैम के मेकअप करत हे मैडम रीना जी ह। और पता है संगवारी हो, नवा ब्रश, नवा वैनिटी। ये टूरी नवा वैनिटी लेके आहे, अब उहीच ला धर के आहे कि इहीच में मेकअप करना है। और एकदम दिखाते हुए आए। हाँ, वही तो। दिखाते हुए। और रेट ला तो नहीं बढ़ास रे, नवा वैनिटी के सेती। देखत हो संगवारी हो, और एक असिस्टेंट फॉर टुडे जो मोर मेकअप करही। ऊपर। ऊपर में? हाँ, ये नया जॉब शुरू करे संगवारी हो। अरे वाह, मस्त दिखत हे। ना, ये मन गाना शूटिंग देखे बर बैठे हे सबके सब। अरे, ये मन स्कूल ड्रेस पहन के आए रहिस हे शायद। तुही मन हरो नहीं, स्कूल ड्रेस पहन के आए रहे हो का? रुको संगवारी हो, मिलात हूँ। का नाम है तुहर मन के? हैं? का नाम है? हैं? अंजू, अंजलि। हैं? तुहर मन के? तोर का नाम है तोर? कौन से क्लास में पढ़ते? हैं? पहली। पहली? पेपर हो गए? संगवारी हो, आज भात खाय ल गे रहे नहीं? भात खाय ल गे रहे? भिंडी बने रहिस नहीं तुम्हारे स्कूल में? पता है मोला। का नाम है? रोशन। कौन सा क्लास पढ़थस? तीसरी। आते हैं। I am Tanmay Sahu, I am class 6 और ये तो तुमन भिंडी साग खाओ आज? नहीं। हाँ, मैं खाया हूँ। खा सकते हैं। विनय। कक्षा 4। अब वो कहाँ है यार, वो नाम जो है? गीतांशु। ओकर नाम बढ़ाए रहिस एक झन। हाँ, वही करे, वही। गीतांशु हो, गीतांशु हो। संगवारी हो, दऊ है। लइका च लइका है संगवारी हो गाँव में। अपन अपन नाम बताओ। मेरा नाम देवी सिन्हा और मेरा नाम विद्या सिन्हा। ए, छत्तीसगढ़ी में बोलो ना। अरे। मेरा नहीं, मोर नाम। मोर नाम देवी सिन्हा। हाँ, तोर नाम? हैं? मतलब मोर कोई भी नाम नहीं, हाँसथे का तोर नाम लेके? हैं? तो संगवारी हो, ये पूरा लइका मन हे, ते मन ला मिला देंव मैं। ये लड़की, ये जो दुल्हन बनी है, ये इसकी बहन है मोटी की, रीना हिरवानी की। मेरी बहन है। हाँ, और ये मेकअप आर्टिस्ट है, ये टू बी मेकअप आर्टिस्ट है, ये बन रही है मेकअप आर्टिस्ट। दूसरों के शूट पे जाती है तो पूछती नहीं है। आज मोला थोकन ऐसे लगा, रीना देख तो, रीना देख तो। आज एकर मेकअप मैं करे हूँ संगवारी हो, तुमन वीडियो देख। भी मैं डाल दूँ यूट्यूब चैनल में, रीनू और राजेश वाले यूट्यूब चैनल बनाबो। हमन दोनों को यूट्यूब चैनल बनाबो, कंटेंट दोनों जन डालबो, पैसा सिर्फ मोर रही। Business is business. त ऐसे है संगवारी हो, संगवारी हो, एकर फोन में काकर मैसेज आए हे, पढ़ाऊँ कहात हूँ त आँखी देखा देखा मत पढ़ कहात हे। पढ़बे? हाँ। पढ़ना था। मैं चुंदी करत हूँ। अरे चुंदी कोरवात हे। अरे चुंदी करवात। अरे मन देखा तो तुम देखे ना मत। ते कैसे तैयार नहीं हो? ते हैं। भैया किस ना अच्छा से पुट्टी लगावे। ये देखो, करिया हो गया संगवारी हो। संगवारी हो, खाना खाए बर बैठे हन पतरी में, मजा आता। पतरी में, पतरी में खात हन गा। और ऐसना, ज्यादा कि कम? ऐसना भात खाए मजा आथे, बिहाव वाला मांदी भात। हाँ, हमन मन के शूट जारी है, बहुत गर्मी है, धूप बहुत ज्यादा है। खाओ का? टमाटर चटनी बने, एकदम टेस्टी। ज्यादा कि कम? मटर के, मटर। मैं तुमन ला दिखात हूँ बात। संगवारी हो, मोला रेडी होने टाइम नहीं लगे, 2 मिनट लगथे सिर्फ। इसमें स्मार्ट हूँ भाई। ये हमर प्रोड्यूसर साहब सुते हैं। पेट दिखा के। अरे यार, वो भाई खाली पेट, पेट लो, खाते हैं। हाँ। पेट, पेट। खाते हैं तो बताते हैं। और तामेश्वर देव भी सुते हैं अपन पेट दिखा के। अभी बहुत सारा खाया हूँ गाइस। सो गया। टमाटर चटनी चाट चाट के। चाट चाट के टमाटर चटनी खाया है ये। और आंवला चटनी अलग। हाँ, आमा चटनी अलग। भैया, ये हूँ खाए, ये दे। ये खाए है। ये देख ना, ये दे आप। साहू समाज में बदनाम। खाओ ना। का खावत हस? का खात हस? गंगा अमली। कौन लइसे? रीनू। रीना हिरवानी। मोर झकली बहिनी, तेन लाए हे। झकली बहिनी, रेमटी बहिनी। अइरसा कौन लइसे? बीच में डांस कराऊंगा। अइरसा ला रही सर। डांस कराऊंगा, मेकअप कर। एकदम मार मार के मेकअप करथे संगवारी हो। नहीं, नहीं, अच्छा मेकअप करथे, अच्छा मेकअप आर्टिस्ट है। कौन मारथे दिखत ना आप मन ला। जावेद भैया तो आज ज्यादा है। टीका थोड़ा ना गहरा कर दो। लड़की नहीं है। वो खाबे। ये टूरा आ रहा। सुन ना, हाँ, रेडी। ठीक हो? साउंड है। तुम दोनों नहीं। डन। पहले खड़ा कर ले। हाँ, कुछ भी नीचे कर, नीचे कर। मांग भरा था। कते जगह? यहाँ है। नीचे जा सकते हो। गले में आ जाए, मैं थोड़ा बैक में हूँ, मतलब फुल। हाँ, और संगवारी में पीछे रहो। मैं के जानकारी दिखा रहा हूँ, वही तो। और का बनाओ? चिल्लाए वाला।